हजरत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला अन्हु जवाब था जन या रसूल अल्लाह इन्हीं अगे करे जो माण्हुनि खे तव्हांजे नबी हुजण जी ख़बर अवांजे 40 सालनि जे उम्र खां बाद में पई। साईं जन जी जॾहिं 40 साल उम्र थी ऐं अवां 40 सालनि खां बाद में ऐलान फरमायो। अवांजे ऐलान खां बाद में 40 सालनि खां बाद में माण्हुनि खे ख़बर पई तॾहिं तव्हां खां मौजज़ा घुरियाऊं या रसूल अल्लाह हिन तव्हांजे अबू बकर ग़ुलाम खे उन वक़्त में ख़बर हुई त तव्हां नबी आहियो जॾहिं साईं जन जी 12 साल उम्र हुई। कोन मुड़ंदो नारण खां पाण फरमायो कीअं हुज़ूर करीम अलैहिस्सलाम जी ज़ात मुर्की बि ॾिनो खिली बि ॾिनो ऐं पाण फरमायूं अबू बकर हिकिड़ी ख़बर तोखे ॿी ख़बर मूंखे। तोखे ख़बर आहे त मूंखे तो 12 सालनि जे उम्र में नबी सम्झो उन वक़्त में तुंहिंजी उम्र 9.5 साल हुई। अबू बकर तूं 9.5 सालनि जो छोकिरो आहे मां 12 सालनि जो आहियां तो मूंखे उन ॾींहं खां नबी तसव्वुर कयो पर हिकिड़ी ख़बर मूंखे आहे ॿी ख़बर तोखे आहे। अबू बकर या ॻाल्हि बयान कर त दुनिया ॿुधे क़यामत ताईं तुंहिंजो शान बुलंद थिए। सुभान अल्लाह। हबीबन करीमन जे हुक्म सां चए थो क़िबला हाओ मां बयान कयां थो सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम। मुझे अखन जा ठार तू न रो तुझो रोवण मुझी दिल के चीरे तो छड़े पियो तुझो रोवण मुखा बर्दाश्त को न थो थे तू तैयार थी त मां तोखे पंहिंजे काफ़िले में वठी थो हलां। सुभान अल्लाह। महबूब करीम खे काफ़िले में वठी रवाना थिया। किसो मुख़्तसर जमल शाम जे इलाके में काफ़िलो पहुतो आहे 200 उठ आहिनि 400 सवार आहिनि। शाम जे मुल्क में हिकिड़ो ॻोठ आहे जंहिंजो नालो आहे बुसरा। उन बुसरा में हिकिड़ी कलीसा चइबो आहे इबादत खानो ईसाइन जो। उन कलीसा मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जेको सुकून जो मालिक हो उन जो नालो हो बुहैरा राहिब। पंहिंजो क़ौम जो चङो माण्हू हो आसमानी किताबनि जो आलिम हो रूहानी पेशवा हो ऐं तमाम वॾो अमीर तरीन माण्हू हो। ओ हवा खाइण जी नियत सां मंझंद जे टाइम ते ॿाहिरि कलीसा खां ईअं हवा खाई रहियो आहे। हेॾां कुरैशन जो काफ़िलो पियो अचो ओचितो उन आलिम जी उन बुहैरा राहिब जी काफ़िले ते नज़र पई। जमल काफ़िले ते नज़र पई त हैरान थी वियो। सुभान अल्लाह। छाजे करे हैरान थियो? इन्हीअ जे करे हैरान थियो जो हिन काफ़िले जो रंग ढंग ई निरालो हो। सुभान अल्लाह। उन पंहिंजे आसमानी किताबनि जे इल्म जे ज़ोर ते ॾिठो त काफ़िले जे अॻियां बि मलाइक आहिनि काफ़िले जे पोयां बि मलाइक आहिनि साॼे बि मलाइक आहिनि खाॿे बि मलाइक आहिनि ऐं मलाइक दुरूद ओ सलाम पढ़ंदा पिया अचनि। सुभान अल्लाह। ॾिसण वारा ॾिसंदा आहिनि अंधनि खे ख़बर कान पवंदी आहे। भिटाई साहब रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था अंधनि अंधकार सजन लधो सोझरो प्यादा वञी पार पिया संभरिया की न सवार पो मोहब्बत साण मेहार लधाऊं लतीफ़ चवे। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो भाइरो उनखे जमल इहा ॻाल्हि नज़र आई तमल बीही रहियो ऐं हुनखे पुराणी इस्लामी किताब जी ॻाल्हि यादि अची वई। ईअं
जीअं को फिल्म फिरंदो आहे उन जे अखियुनि जे आॾो रील फिरी वई सोचई त ॾिसां छा ॻाल्हि आहे बीही काफ़िले खे निहारण लॻो उन कुरैशन फ़ैसिलो कयो अथई वण घाटा हल पाणीअ जो खूह बि आहे इन वण जे हेठां ॾींहुं बि ठारियो उठ बि वेहारियो साही बि पटियो पाणी बि पीओ शाम जो ॾींहुं ठरंदो पोइ रवाना थींदासूं उठनि खे वेहारे जल्दी जल्दी सभई कुरैश वणनि जे हेठां छांव वालारे वेहण लॻा वण थोरड़ा हा 400 माण्हू उन वणनि जे हेठां वेहिजी विया पर हिकिड़ो 12 सालनि जो नौजवान आहे जेको सभिनि खां पिछाड़ी पियो अचे आराम सां सुकून सां ॿिया भॼनि पिया डोड़नि पिया जाइ वालारनि पिया पर हू पंहिंजे मज़े मज़े सां अचे पियो जाइ समूरी वालारजी वई छांव समूरी वालारजी वई उन नौजवान अची अची उस वारे पासे वेही रहियो जीअं जो वेठो त समूरनि वणनि जी छांव उन्हीअ जे मथां चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह बस हुनखे समूरी ख़बर पइजी वई हुन पढ़ियो हो तौरेत में इंजील में ज़बूर में आसमानी किताबनि में त हिकिड़ो वक़्तु ईंदो जो हिन शाम जे मुल्क में हिननि वणनि जे हेठां अल्लाह जो आख़िरी नबी अची आराम कंदो ऐं उन जी निशानी इहा हूंदी जंहिं काफ़िले में हूंदो उन जे आॾो पीछे में साॼे खाॿे में मलाइकनि जी फ़ौज हूंदी ऐं वॾी निशानी इहा हूंदी जंहिं महिल उस में अची वेहंदो त समूरनि वणनि जी छांव उन जे मथां हली वेंदी हाणे इहो त पढ़ियल हुयुसि सम्झी त वियो सोरहाना पर पक करण जे लाइ हली आयो कुरैशी वेठा बाबा अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम मरहबा मरहबा भले आयो कुरैशी आयो हा साईं मके जा आयो हा साईं हिकिड़ो अर्ज़ क़बूल कयो जे कहिड़ो जे अॼु मुंहिंजी शाम जी मानी खाओ मानी छो पियो खाराए शिकारी शिकार कंदो आहे न चवंदो आहे त हंज फासायां मोर फासायां पोइ चूण विझंदो आहे ॿिज छटींदो आहे अनाज छटींदो आहे पोइ कांव खाए त बि को न तड़े कबर खाए त बि को न तड़े केरो खाए त बि को न तड़े कबूतर खाए त बि को न तड़े इन्हीअ जे करे त सभु पखी खाइनि थी सघे थो इन पखियुनि खे ॾिसी हंज बि हलियो अचे मोर बि हलियो अचे हुनजो असुल शिकार उहो मोर हूंदो आहे पर बहाने में सभु पखी खाईंदा आहिनि अॼु हिन दिलि में सोचो त काफ़िले वारनि सभिनी खे मानी खारायां इन काफ़िले वारनि में सोणो सरदार बि आहे उहो ईंदो मुंहिंजो बेड़ो पार थी वेंदो सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह ऐं अव्हां खे ॿुधायां त महबूब खे सभु कंहिं न सुञातो जे सभु सुञाणनि हा त सॼो जहान मुस्लमान थी वञे हा चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह सभिनि कोन सुञातो भाग वारनि सुञातो ऐं मुंहिंजे महबूब करीम खे जनवरी सुञातो उन्हनि बि मुंहिंजे महबूब जी हक़ीक़त खे न सुञातो अञा हबीब जी हक़ीक़त न थिए हिकिड़े आशिक चयो आहे ऐं गुजड़े भेद अहमद दी कहीं को कल न पई अॼु ताईं सुभान अल्लाह ॾाढे कर सुभान अल्लाह ए गुजड़े भेद अहमद दी कहीं को कल न पई अॼु ताईं ए गुजड़े भेद अहमद दी कहीं को कल न पई अॼु ताईं ॾे भुल भुल सवे रुल रुल ॾे भुल भुल सवे रुल रुल हकीकत हथ लाई अॼु ताईं ए गुजड़े भेद अहमद दी हकीकत हथ लाई अॼु ताईं सुभान अल्लाह सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुंहिंजो मुर्शिद रोज़े वारो फरमाए थो
न बशर ख़ान न तय दोस्त न हूरो न परी इह महबर तो हिजाब तू चीज़े दिगरी या रसूल अल्लाह मां तोखे बशर नथो चवां या रसूल अल्लाह मां तोखे हूर नथो चवां या रसूल अल्लाह मां तोखे परी नथो चवां न बशर ख़ान न तय दोस्त न हूरो न परी इह महबर तो हिजाब ये सब तुझे मथा पर्दा हन तू चीज़े दीगरी तू का अजामी शया चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह ज़ोर सां चओ सुभान अल्लाह सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह दोस्त अज़ीज़ो उन्हनि सभिनी चयो कुरैशन सगोरन चयो ओ राहिब ओ बुहैरा उन जो नालो हो ओ बुहैरा इन्ही रस्ते सां असां अॼु कोन आया हूं साल में कई दफ़ा ईंदा वेंदा आहियूं तो असांखे कॾहिं पाणीअ जे वटे जी बि सलाह कान कई आहे अॼु हेॾे राज खे मानी खाराई थो ॻाल्हि छा आहे हुन दिलि में चयो त ॻाल्हि मानी थो खारायां दिलि भर जे करे सुभान अल्लाह तूं कोन थो चवीं मानी खारायां थो हबीब जे करे पर इहा ॻाल्हि हुन दिलि में चई ज़ाहिर में छा चयईं ज़ाहिर में चयईं त अॻे ख़्यालु कोन ईंदो हो अॼु तव्हांजे लाइ ख़्यालु आयो आहे त मके जा पाड़ेसरी काबे जा पाड़ेसरी आयो काबे जे पाड़ेसरनि खे खणी मानी खारायां अॻे ख़्यालु कोन अॼु आयो आहे हुननि जे लाइ बि वॾी ॻाल्हि ही इलाइक़े जो वॾो पीर चओ सुभान अल्लाह इलाइक़े जो वॾो रूहानी शख़्सियत चओ सुभान अल्लाह इलाइक़े जो वॾो अमीर तरीन माण्हू मानी पियो खाराए हो त ख़ुशी सां सुभान अल्लाह सही हाज़िर तो जी मानी खाईंदासीं कि भला तव्हां हिते आराम कयो मां इंतज़ाम करे पंहिंजा मैनेजर मुंशी तव्हां ॾे मोकिलींदुसि पोइ अचिजो मानी खाई वञे महिरबानी कजो सभई अचिजो हाज़िर जीअं जो मुंहिंजा दोस्त हू पंहिंजे मैनेजरनि मुंशियुनि वटि पहुतो हुकुम कई त ताम तयारु कयो खाधा तयारु कयो पर शादीअ खां वधीक हुजनि बिस्तरा अहिड़ा लॻायो जेके आला दर्जे जा कीम ख़्वाब जा बिस्तरा तकिया वग़ैरह कालीन विछायो बहितर संभालियो मुंहिंजा अदा सारो हुन पंहिंजो अंगण सींगारियो आहे ऐं इंतज़ार में वेठो आहे त महबूब अॼु ईंदो हुनखे पक ई त इन काफ़िले में ॿिन्ही जहाननि जो सरदार आहे सभई चओ आहे काफ़िले जो सरदार आहे जेको सभिनी नबियनि जो सरदार आहे चओ सभिनी रसूलनि जो आहे न साईं रहमतपुर वारा फरमाईंदा हा चओ सुभान अल्लाह फरमाइनि था रब ते अजमदा ए सुल्तान है फख्र कुल रसूला दा वॾा शान है ॾाढे चओ सुभान अल्लाह रब ते अजमदा ए सुल्तान है फख्र कुल रसूला दा वॾा शान है फख्र कुल रसूला दा वॾा शान है अॼु ख़ुशी में मापे न पियो अॼु चवे पियो त मुंहिंजे अंगण महबूब अचे थो ताम तयारु थी आहे हर शइ तयारु थी वई माण्हू वियो बाबा हलो समूरा बंगले जा दरवाजा बंदि करे हिकिड़ो दरवाज़ो खोले कुर्सी रखी वेठो त हिकिड़े हिकिड़े खे अंदरि छॾींदो वेंदुसि हथ मिलाईंदो रवानो कंदो वेंदुसि ऐं सुञाणा त हो यतीमनि जो यार कहिड़ो आहे
मुझा दोस्तों अज़ीज़ो जमल तो कुरैशी सगोरा हलण लगा। हुजूर करीम अलैहिस्सलाम पांजे चाचे के फरमायो, चाचा अवा मानी खाई अचो, मुखे भुख काने का, ऐं हिते सामान जे हिफाज़त लाइ उठन ते माल ते वेठो आहियां, अवा मानी खाई मोटी अचो, मां वेठो आहियां। उन्हनि बि ज़ोर कोन भरियो, भला जे नथो खाए त वेठड़ो हुजे। हुजूर करीम खे सभु छॾे रवाना थिया। जमल सभु पुठीरा थिया, तमल हुजूर करीम पंहिंजी दिलि में चयो, वञो त ख़बर पए मूंखां सवा मानी मिले वधी ॾिसां। लाड़काणे जा मुसलमान सुभान अल्लाह था चओ, मूंखां सवा टुकुर मिले त ख़बर पए, वञो वञो खाओ खटियो। हमरा से रवाना थिया, उते पहुता, वॾो इस्तक़बाल कई, हर हिक खे हथ ॾींदो अंदरि रवानो कंदो वियो, चिताए चिताए ॾिसंदो वियो। सभु जमल हलिया विया, तमल दिलि में ई चनी कोण मुया सिकांदी की न थिया, जंहिंजे लाइ हेॾो सामान उठायुमि, जंहिंजे लाइ ही ताम तयारु कयुमि, जंहिंजे लाइ हेॾो वॾो एतमाम कयुमि। ॿिया त सभु आया पर उहो कोन आयो, सम्झी वियो हुनखे पक थी वई। पर वरी पुछे थो, अबा ॾियो ख़बर, को रहिजी त कोन वियो आहे? सभिनी चयो केरु कोन रहियो आहे, हिकिड़ो छोकिरो आहे, उनखे बुख कान्हे का, उनखे सामान ते छॾे आया हूं, उठनि ऐं माल जी हिफ़ाज़त लाइ वेठो आहे। असां हुनखे ज़ोर बि कोन भरियो आहे, मानी खाराए त असां राति जो सफ़र शुरू करे ॾींदासीं। बोहेरा राहिब दिलि में चयो त मानी तव्हांखे खारायई उन्हीअ जे सदके तो, पर ज़ाहिर में चयई अबा वठी अचोसि, मांखे अफ़सोस रहिजी वेंदो त हिकिड़ो न आयो, बाक़ी सभु आया। इन्ही अफ़सोस जे करे मतां अफ़सोस रहिजी करे, भली न खाए भला अचे त सही। हाणे रही मजबूर थी पिया, मानी न पई मिले। सभिनि चयो अबू तालिब चई जी तूं ई वठी ईंदेसि, ॿिए जे सॾ ते ईंदो ई कोन। महबूब करीम जी ख़िदमत में अली मुर्तज़ा जो बाबो अबू तालिब साईं आयो। ओ मुंहिंजा प्यारा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मानी रुकी पई आहे, सभई वेठा आहियूं, दस्तरखान विछाया पिया, पर मानी निकिरे ई कान थी। न खा त न खा, पर हली वेह, तूं हलंदे त मानी मिलंदी। महबूब करीम अलैहिस्सलाम पंहिंजे चाचे जे चवण ते रवाना थिया, हली पिया। जीअं जो दरवाज़े ते आया, ख़ुदा जो कसम आहे बोहेरा राहिब पहिरीं नज़र सां मुस्तफ़ा खे सुञाणे वरितो। छा पियो चवे? ॿुधायां छा पियो चवे? ॾाढे चओ सुभान अल्लाह। चवे पियो शुक्र कर अल्हम्दुलिल्लाह, यारो घर आयो मुंहिंजे, सुभान अल्लाह। शुक्र कर अल्हम्दुलिल्लाह, यारो घर आयो मुंहिंजे, यारो घर आयो मुंहिंजे, दिलदारो घर आयो मुंहिंजे। शुक्र कर अल्हम्दुलिल्लाह, यारो घर आयो मुंहिंजे। सुभान अल्लाह। खुली चओ, खुली चओ, खुली चओ। महबूब करीम अलैहिस्सलाम खे वठी वियो, अदब सां सभिनि खां जेका मथे जाइ ठाही हई, सुठी जाइ ठाही हई, हबीब खे उते वेहारियई। गोॾा भञी रसूलुल्लाह जे आॾो वेही रहियो, हुकुम कई सभिनी खे मानी खारायो। अरब मानी खे लॻी विया। बोहेरा राहिब मुस्तफ़ा जे दीदार में मस्त लॻो वेठो। छा पियो चवे? अखियुनि में थी वेहो त वारे छपर ढकिया, अखियुनि में थी वेहो त वारे छपर ढकिया, तोखे न ॾिसे ॾेहो ऐं आऊं न ॾिसां को ॿियो। नबी पाक अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात जे आॾो वेठो आहे, सभई मानी वेठा खाइनि, पाण कोन वापरायूं। जमल सभई मानी खाई फारग थिया, उथिया के हथ पिया धोइनि, के गुरड़ियूं पिया कनि, के दंद पिया खोटनि। बोहेरा आहिस्ता आहिस्ता नबी करीम जी ज़ात खे अर्ज़ु कयो, ओ सोहणा तोखे कसम आहे लात जो, मनात जो, उज़्ज़ा जो, वुद्द जो, हुबुल जो, इन्हनि बुतनि जा नाला हा जेके मके जा मुशरिक पूॼींदा हा। लात, मनात, उज़्ज़ा, वुद्द
हुबल जो तोखे कसम ओ मुंहिंजा प्यारा तूं सच सच ॿुधाए जा इन कसम ते ॻाल्हि सची कजां चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह खुली चओ सुभान अल्लाह लाड़काणे वारो हाणे तव्हां लाड़काणे वारे जे कम जी ॻाल्हि अथव आहे त सॼे जहान वारनि जे लाइ पर तव्हां जे लाइ ख़ासि करे कंहिंजे लाइ चओ लाड़काणे वारनि लाइ ख़ासि करे दोदाई रोड वारनि जे लाइ ॿुधो छा चयईं लात जो कसम थी मनात जो उज़्ज़ा जो वुद्द जो हुबल जो बुत हा उमिरि घणी आहे साईं जी चओ 12 साल उमिरि घणी आहे पाण फरमाइनि था ओ बुहैरा राहिब मूंखे लात ऐं मनात ऐं उज़्ज़ा ऐं वुद्द जो कसम न ॾे मां त मुहम्मद हिन जी पाड़ पटण आयो आहियां इन्हनि जी दोदाई रोड वारा ॿुधो इहो इन्ही जे करे थो चवां त तव्हांजो हिकिड़ो लाड़काणे जो मुल्ला छितो थियो उन छिते मुल्ला पंहिंजे किताब में लिखियो त 40 साल मुहम्मद खे न का क़ुरान जी ख़बर हुई न का ईमान जी ख़बर हुई क़ुरान खां बि बेख़बर हो ईमान खां बि बेख़बर हो ऐं चवां थो अंधा ॿुध जेको 12 सालनि जो आहे उहो बि चवे थो त मां अल्लाह जे तौहीद जो अलम बुलंद करण आयो आहियां बुतनि जी पाड़ पटण आयो आहियां उन मुहम्मद करीम खे ॼमंदे ई ख़बर आहे चओ मुस्तफ़ा खे ख़बर आहे मुस्तफ़ा खे त ख़बर आहे पर मुस्तफ़ा जे उम्मत जे वलियनि खे बि पीरान पीर जी ख़बर अथव न रमज़ान शरीफ़ जी पहिरीं तारीख़ अम्मा जो खीर न पियो पीए ॼाओ बि माउ जे पेटां अॼु आहे छो त ख़बर आहे अॼु रमज़ान आहे वरी 600 साल खां पोइ पीरान पीर खां 600 साल बाद में वरी रोज़े धणी रहबर पैदा थियो उन्हीअ बि अम्मा जे पेट में झोली में जीअं जो आया रमज़ान जे महीने में खीर न पियो पीए ॿारड़ो पियो चवे त जो रमज़ान जो महीनो आहे बगदाद में माण्हू हैरान हन 30 ॾिहाड़ा हन अलाए 29 ॾिहाड़ा रमज़ान जी 29 अलाए 30 रोज़ो रखूं या न रखूं ईद कयूं या न कयूं मुफ्ती आज़म वटि विया मुफ्ती आज़म चयो कहीं खां न पुछो अबू सालिह मूसा जंगी दोस्त ख़ुदा जे घर माण्हू मोकिलियो पुछा कयो त नंढड़े अब्दुल कादर खीर पीतो आहे त ईद कंदासीं जे न पीतो आहे त रोज़ो रखंदासीं चओ सुभान अल्लाह ऐं हेॾो वरी रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह बाबा परेशान आहे सदुल मुर्शिदा हजरत मखदूम पिरानवी रहमतुल्लाह अलैह मखदूम मोहम्मद इस्माइल जेको कामिल वली हो साईं बचड़ो ॼाओ आहे खीर नथो पीए 8 कोह पंधु परिया 8 कोह खीर नथो पीए तावीज़ जो हजरत मखदूम साहब रहमतुल्लाह अलैह इत्तकू मिन फिरासतिल मुमिन फइन्नहु यनजुर बिनूरिल्लाह मुझे मदीने वारे मीर फरमायो वा त मोमिन बाने जे दिल में अल्लाह ताला हिकिड़ो अहिड़ो नूर रखंदो आहे जो मोमिन बानो उन नूर जे सदके सारो जहान ॾिसंदो आहे तंहिंजे करे मोमिन जे फिरासत नूरानी खां डिजदा कयो इहो अल्लाह जे नूर सां ॾिसंदो आहे मखदूम साहब खिली ॾिनो ओ मियां मोहम्मद बक्का तुंहिंजे बचड़े खे तावीज़ जी ज़रूरत कान्हे तुंहिंजे बच्चे खे धागे जी ज़रूरत कान्हे नज़र कान लॻी आहे जिन भूत कोन्हे को साईं भला पोइ खीर छो नथो पीए पाण फरमाए था चुप करे हलियो वञ सिज लहंदो मौलवी बांग ॾींदो मोहम्मद राशिद पाण ई रोज़ो छोड़ींदो सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह खुली चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्त वाकई थियो ईअं शाम जे टाइम ते पीर साईं सरदार जन जे ॻोठ में बांग आई अम्मा साइण बिस्मिल्लाह करे पंहिंजे बचड़े खे झोली में खीर पीआरो त पाण खीर पण शुरू करे ॾिनो सॼो रमज़ान रात जो खीर पीअंदा हुआ ॾींहं जो कोन पीअंदा हुआ हे केरनि मुंहिंजे महबूब जा ग़ुलाम चओ केरनि मुंहिंजे महबूब जा
महबूब जा उम्मत जा वली मुझे महबूब करीम जे उम्मत जा अल्लाह जा बाना उनके जेकॾहिं ख़बर आहे अवां जे मुल्ला लाड़काणे वारे जो दिमाग़ ख़राब उहो वरी चवे थो त 40 साल मुहम्मद खे न का ईमान जी ख़बर हुई न का क़ुरान जी ख़बर हुई खुदा पाक जल जलालु अमन वालो सलण कंहिंखे ख्वार ऐं रुसवा करे तव्हां सभिनी मुस्लमाननि जो अक़ीदो आहे मुहम्मद करीम खे सभु ख़बर आहे छा ख़्याल आहे या न आहे हथ खणी मथे चओ तुम्हारे साथ सही मुस्तफ़ा के खबर आहे चओ मुस्तफ़ा के सब खबर आहे महबूब करीम के सारी खबर आहे हे अल्लाह पाक जो अमर हो 40 साल ते ख़ामोश हो अल्लाह जे अमर जे करे ख़ामोश हो वरना अमड़ आमना खुद शाहिदा अमड़ आमना पाण थी चवे मवाहिबुल दुनिया खोले ॾिसो अल्लामा अहमद कस्तलानी जहिड़ो वॾो मुहक़िक़ आलिम आहे जंहिं बुखारी जो बि शरह लिखियो आहे उहो कस्तलानी साहिब मुंहिंजा दोस्त मवाहिबुल दुनिया में लिखे थो अमड़ आमना थी चवे त ॼमण सां मुस्तफ़ा गोॾनि भर बीही ॿई हथ मथे खणी चयो सुबूहुन कुद्दूसुन रब्बुना व रब्बुल मलाइकत वरूह ओॾो अम्मा जे पेट में ॼाओ आहे मुस्तफ़ा जी अम्मा थी फरमात ॿई आङुरियूं मुस्तफ़ा जूं मथे हूं ऐं चवनि पिया अल्लाह तूं पाक आहे असांजो बि रब आहे मलाइकनि जो बि रब आहे त रूहुल अमीन जो बि रब आहे अमड़ आमना रुगो इते बस कान थी फरमाती त अल्लाह जी हम्द सना करे उन खां पोइ नबी पाक वरी हथ हीअं खया अगारो आङुरियूं हीअं हुयूं हाणे हथ हीअं हन रब्बे हबली उम्मती ऐ मुंहिंजा मौला मुंहिंजी उम्मत मुंहिंजे हवाले कर मुंहिंजा दा मालूम छो त जेको उम्मत खे सारे थो तंहिंखे पंहिंजे नबूवत जी ख़बर आहे चओ आहे ॾाढे चओ आहे बुलंद आवाज़ सां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह बोहरा चौसी माफ़ कजो मां तव्हांखे लात मनात उज़्ज़ा वुद्द जो कसम इन्ही जे करे ॾिनो जो तव्हांजा माइट जो महिल मानी ते खाधऊं न थोरे घणे ते लात जो कसम आहे मनात जो कसम आहे उज़्ज़ा जो कसम आहे उन्हनि चयो पे तॾहिं मां तव्हांखे चयो आहे तव्हांखे बि आदत आहे थोरे घणे ते क़ुरान नूर भटारे कसम न खणंदा कयो घणा कसम न खणंदा कयो जेकॾहिं कसम खणबो त सिर्फ़ु अल्लाह जो खणबो गैरुल्लाह जो कसम पीर हुजे फ़कीर हुजे वली हुजे गौस हुजे मुर्शिद हुजे केर भी हुजे कहीं जो कसम जायज़ कोने कसम जायज़ सिर्फ़ु अल्लाह जो आहे सभई जो सुभान अल्लाह कुछ सुनियो सिखो कुछ सिखो कसम खणण जी आदत न बनायो ज़रूरत पए त सिर्फ़ु अल्लाह जो कसम खणबो अल्लाह खां सवा ॿिए जो कसम जायज़ ई कोन्हे हुज़ूर खां माज़रत कई माफ़ कजो लात मनात जो कसम मूं तव्हांजे माइटनि जे करे ॾिनो भला तव्हांखे छाजो कसम ॾियां जो सच चवंदव पाण फरमाइनि था मां बिना कसम जे बि सच चवंदो आहियां बिना कसम जे बि पर जेकॾहिं अञा भला तोखे तसल्ली करणी आहे पक करणी आहे यकीन करणो आहे त मूंखे अल्लाह जो कसम ॾे ॿिए जो कसम न ॾे हुज़ूर खे चई भला कसम अथव अल्लाह जो टे ॻाल्हियूं ॿुधायो पहिरीं ॻाल्हि तव्हां खां पुछां थो अव्हां जे निंड जो कहिड़ो हाल आहे पाण फरमाए था तनाम आयनाया वला यनाम क़ल्बी तव्हां पुछो था त निंड मुंहिंजी कीअं हूंदी आहे ॿुधी छॾ बोहरा मुंहिंजी निंड ईअं हूंदी आहे जो अखियूं मुंहिंजूं निंड कंदियूं हन दिलि मुहम्मद जी सदाई जाॻंदी आहे मुंहिंजे दिलि खे निंड आहे ई कान ॿियो सवाल कहिड़ो अव्हां जे अखियुनि मुबारकनि में काराण आहे काराण जे भर में सुफ़ेदी आहे उन सुफ़ेदी में ॻाढ़ा ॻाढ़ा लीका धागनि जे मिसल आहिनि ये ओजागे जे करे हन सफ़र जे करे आहिनि गर्मी जे करे आहिनि मिट्टी दज़ जे करे आहिनि या असुल खां अहिड़ियूं आहिनि पाण फरमाइनि था अल्लाह पाक मुंहिंजूं अखियूं ठाहियूं ई अहिड़ियूं आहिनि जेसीं ॿ सुवाल त कयमि टियों सुवाल हिकिड़ो आहे जेकॾहिं नाराज़ नथो त चवां चओ
कि मां तव्हांजी पुठी खे उथलाईंदुसि, कमीस खे मथे कंदुसि, अव्हांजे कुल्हनि जे विच ते मूंखे कुझु ॾिसणो आहे। पाण खिली ॾिनऊं, पाण फरमाइजे अञा बि पक कान थी अथई त भली पक कर। असल में छा हो, महबूब करीम खे ॼमंदे ई ॿिन्ही कुल्हनि मुबारकनि जे विच ते मुहरे नबूवत जे लाइ हिकिड़ो गोश्त उभरियल हो, कबूतर जे आने जे मिसल, ऐं उन कबूतर जे आने वांगुरु गोश्त जे मथां कुदरती कलम सां लिखियल हो मुहम्मदुर रसूलुल्लाह। इहा मुंहिंजे नबी करीम जी मुहरे नबूवत हुई। इहा बि उन किताबनि में पढ़ी हुई। चई सभु निशानियूं मिलियूं पर इहा बि निशानी ॾिसां। हुज़ूर चयो तोखे मोकला भली जमल फिरी पुठे पासे अची चोलो मुबारक मथे खई त कुरैशी कावड़जी पिया। बुहैरा छा थो करी? मानी खाराइण महिल असांजे नंढड़े सां कुझु कुझु मिठड़ियूं मिठड़ियूं ॻाल्हियूं वेठे कई, असां बर्दाश्त कयोसीं। हाणे इहा कहिड़ी हरकत आहे जो नंढड़े जो चोलो मथे थो खणी पियो? छा आहे ॻाल्हि? बुहैरा चयो 2 मिंट तरसो, सॼो राज़ खोले थो ॿुधायां। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, उन बुहैरा छा कयो, हबीबन करीमन जे चोले मुबारक खे पुठियां खयईं। पुठियां जो खई त वाकई ॿिन्ही कुलनि जे विच ते गोश्त जो उभरियल टुकड़ो मथे आहे। उन्ही ते कुदरती कलम सां लिखियल आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बुहैरा ॾिसी पक कई, रुगो पक कान कई पर अॻिते वधी झुकी चुम्मी ॾिनई। सभई जो सुभान अल्लाह। महबूबन करीमन जे उन्ही मोहरे नबूवत खे चुमी ॾिनई। कुरैशन खे चई हाणे ॻाल्हि ॿुधो, 3 सुवाल नंढड़े खां कया अथमि, हिकिड़ो सुवाल तव्हां खां थो कयां। के कहिड़ो? के हिन जो पीउ केरु आहे? अबी तालिब साईं पालियो हो, पाण नंढड़े लाकू उनजे झोली में रहिया, पाण चाचे खे बाबा बाबा चवंदा हा, ऐं अबी तालिब पुट पुट करे चवंदो हो। उन्ही अरब जे रवाज मुताबिक़ चई त इन जो पीउ मां आहियां। बुहैरा चयो आसमानी किताब चवनि था त हिन जो पीउ गुज़ारे वियो हूंदो, तूं थो चवीं त मां हिन जो पीउ आहियां। तुंहिंजी ॻाल्हि मञा या आसमानी किताबनि जी ॻाल्हि मञा? अबी तालिब चयो त आसमानी किताब सचा हल, वाकई हिन जो पीउ मुंहिंजो भाउ हो। जवानी में हिन जे ॼमण खां अॻे ई गुज़ारे वियो हो। हिन खे मूं पालियो आहे, पालियल मुंहिंजो आहे, पर हक़ीक़त में पीउ